नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल मा। त संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म, जो फिल्म के नाम हवय जानकी। त संगवारी हो, फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो आप मन ले वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। और साथ ही साथ बताबो कि फिल्म में का खास बात है, कब तक रिलीज होने वाला है, सब चीज़ के बारे में डिटेल देखे मिलही आप मन ले वीडियो में। तो वीडियो ला अंत तक जरूर देखिहा संगवारी हो। आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में डेली आतेच रहिथे। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर न करते हुए वीडियो ला स्टार्ट करथन। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा, जानकी मूवी अवइया हवा, जेला बनात हवा मोहित कुमार साहू हा और पटकथा करत है कौशल कुमार उपाध्याय हा। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवा, फिल्म में मेन कलाकार में दिखही हमन ला एक्शन स्टार दिलेश साहू, ओकर साथ में दिखही हमन ला इशिका यादव, जो कि छत्तीसगढ़ी एल्बम क्वीन के नाम से जाने जाथे। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं, फिल्म पहली रिलीज होइया रिहिस हवय 2023 में, मई के महीना में मूवी ला रिलीज करे के तैयारी हो चुके रिहिस हवय संगवारी हो, लेकिन ये मूवी के शूटिंग कंप्लीट नहीं होय रिहिस हे, एकरे कारण ये फिल्म के जो रिलीज डेट हवय ओला घुचा के अब 2024 कर दे गया हवय। 2024 में संगवारी हो, ये मूवी कब तक देखे जाही, एकर अभी कोई अनाउंसमेंट नहीं होय। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हवं, फिल्म के शूटिंग बहुत जबरदस्त रूप से चलत हवय संगवारी हो, जेमा के एक्शन स्टार दिलेश साहू अउ इशिका यादव जी के जोड़ी ला हमन पहली बार देखबो बड़े पर्दा म। संगवारी हो, आप मन तो जानतेच हवा, एक्शन स्टार दिलेश साहू जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक जाने माने चेहरा हवय, जो कि संगवारी हो चल हट कोनो देख लिही, ओकर सबसे ज्यादा कमाई करने वाला छत्तीसगढ़ी फिल्म है। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ, फिल्म के पहला जो पोस्टर रिहिस हवय, बहुत पहली रिलीज कर दे गे रिहिस हवय, लेकिन अभी जो सेकंड पोस्टर आए हवय, ओकर संगवारी हो आप मन जानत हवा अभी के अमलेश नागेश के फिल्म गुइयां के ट्रेलर जब कल लॉन्च होइस हे, तो ओकर सामने में संगवारी हो जानकी के ऑफिशियल पोस्टर ला रिलीज कर दिए गया हवय। साथ ही साथ रिलीज डेट लिख दिया हवय, कमिंग सून 2024 के। तो संगवारी हो, फिल्म कहानी के ओर बात करथन। संगवारी हो, फिल्म कहानी ला आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि लव स्टोरी तो है ही कहानी में, लेकिन संगवारी हो एमा गांव के कहानी ज्यादा दिखाए जाही, गांव में का का हो सकत हे, सब चीज के बारे में कहानी दिखाए जाही संगवारी हो। मोहित कुमार साहू, जैसे कि आप मन जानत हव कि पोस्टर ला देख के लगत हवय कि बहुत ही ज्यादा हाई बजट के मूवी होने वाला हवय, एक्शन के साथ में। आप मन जानतेच हव, एक्शन स्टार दिलेश साहू के जो मूवी रहिथे, ओमा एक्शन बहुत ही जबरदस्त रहिथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो संगवारी हो, देखना बहुत जबरदस्त रही दोनों झन के जोड़ी पहली बार बड़े पर्दा में। तो आप मन संगवारी हो ये फिल्म के इंतजार करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बताहा कि आप मन एक्शन स्टार दिलेश साहू जी के फैन हव धन नी तेला। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, अभी एक्शन स्टार दिलेश साहू जी के बहुत सारा मूवी आने वाला हवय, वो सब चीज़ के बारे में मैं वीडियो बहुत जल्द बनाने वाला हवं कि अभी एक्शन स्टार दिलेश साहू जी के अभी कतका छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला हवय तेला। तो संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा, काबर कि आप मन बर संगवारी हो नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आतेच रहिथे। साथ ही साथ आप मन अउ ये बता दहा संगवारी हो कि आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओकर बारे में हमन वीडियो आप मन के कमेंट ला पढ़ के आप मन बर जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।